सबसे पहले तो बधाई हो भैया, काहे कि एगो क्षेत्र में एगो विधायक होला लोग, कुल 243 गो अपना विधानसभा बा और 243 में से 3 गो रउए परिवारे में बा लोग। जनता के इतना प्यार बा, प्यार पर रुआ का कहे चाहते? ये सब बरसों के मेहनत के परिणाम हो जी। ये 1-2 दिन में नहीं के बनल। ऐसा बात नहीं कि विधायक 1980 से हमारा परिवार में बा जी, तो संख्या बढ़ल बा। परिवार मेहनत करता, हर फील्ड में करता और मेहनत करे वाला के सफलता मिलेला। हमने के जज साहब बानी, उहे के 3 बार से विधायक बनी। 4 बार 4 बार से उहे के विधायक बनी। तो जे भी देहात में रहेला, लोग के बीच में रहेला, ओकरा के लोग समझेला और कहीं ना कहीं ओकरा के सदन में भेजेला जी। तो वहीं हमारा परिवार में भी 3 गो अगर विधायक बा तो बरसों के मेहनत हो। 1-2 दिन के मेहनत में तो कोई विधायक हो ही ना। रुआ का कहे भैया? बात तो सही बटे, कहे कि कोनो परिवार में अगर सामाजिक सपोर्ट ना रहे तो 3 गो आदमी नहीं हो सके। और सही बात इहो बा कि 1980 से लगातार ये परिवार के सामाजिक रूप से स्वीकृति प्रदान बा और भोजपुरिया समाज के लोग के प्रति यहाँ के परिवार भी हमेशा से समर्पित रहल बा। सबसे बड़ा बात बा कि रउआ के हमहू 3 बार कह देनी हो कि 3 बार, 1 बार के राउर काहे माइनस हो जाता है? 1 बार के ऐसे माइनस हो जाता है कि निर्दल जीत रही आ 3 बार हो गई बीजेपी। अच्छा, जब से हमने कमल को छुआ है 4 बार लगातार विधायक हुआ है। कलाकार कोटा में रखे के चाहिए और 4 बार के विधायक के नहीं मिले मंत्रालय तो फिर केकरा मिले के चाहिए। लेकिन कोनो बात नहीं है, जो मिला उसको मुकद्दर समझ लिया, अपनी झोपड़ी को ताजमहल से बेहतर समझ लिया। भैया रउआ ऊपर बहुत सारा आरोप लागेला और वाद विवाद में तो रउआ घिरल रहे नहीं, लेकिन फिर भी रउआ ऊपर एक तबका के लोग चाहे एक तरीका के लोग रउआ के कहेला कि जाति के अपना ज़्यादा सपोर्ट करेनी। एकरा ऊपर रउआ का कहे? नहीं, सबसे बड़का बात बटे कि ई जे उहे लोग कहेला कि जे अपना जाति से बेनिफिट लेवे के चाहेला। जी जी। ये अपना जाति से चाहेला कि हमरा के सपोर्ट मिलो, उनकरा से पैसा कमाई। जी जी। अपना जाति के अथी करके आगे बढ़ी। तो हमरा जैसन लोग एक गो बात कहेला कि हम सब जाति खातिर बनल बनी। अगर हमारा रुआ हिस्ट्री देखें तो रुआ जहाँ कहता नहीं 4 तो लड़के का नाम ऐसा बता दें जो यादव जाति के बारन सन, जगह क्रिकेट में हम मतलब बनी। आलोक कुमार यादव जो गोरिया कोठी से बारन, वो बिहार स्टेट में जा रहा बारन। मोहम्मद कैफ जो हमरा बिल्कुल हमने कि हिंदू धर्म से अपोजिट बारन, उनकर भी हम मदद कर रहे। अरमान जो सबीर खान जो है, जो साकिबुल है, यही नहीं कि मुकेश कुमार का ही मदद की है, मैं समझ रहा हूँ। तो वो जाति जो छोड़ चुकी, जो जाति जो कहल जाला, जब ओकर संख्या ज़्यादा नहीं है भैया, ओकर संख्या 2-4 हज़ार लोग जो यूट्यूब फेसबुक पर लिखेला। हम वो चीज़ के वैल्यू ना, हम अपना कर्म पर ध्यान देंगे कि हम अपना कर्म से अगर सामने वाला रउआ यादव जाति के बानी तो रउआ हमारे भाई बनी। काहे बोले नहीं हमरा के? यही खातिर कि हमरा अंदर कुछ नहीं है। हम बस रउरा लोग के बात पर ध्यान, रउआ लोग जैसा शिक्षित लोग भी समाज में बा जो हमने के भावना के समझ सकेला। ये उम्र में हम जातिवाद करके का करब? आज ऐसा कहेला ओकरा के ले आई हमरा लगे हम अपनो हाथ काटत तनी अपना अतन अलग करो तो उनकर कैसे नहीं करूँगा? हमारे करिया बा, उनकर लाल बा। ये लोग कुछ लोग पैसा कमाए खातिर हर जाति में लोग बा, ओकरा के कमाए दी, ओकरों के बहुत बहुत शुभकामना बा। बिहार के 243 सीट पर हमरे चर्चा बा। सैकड़ों हजार लाख के का कीमत बा, हमरा शरीरिये पर करोड़ों के खर्चा बा। जब काफिला हमार चलेला तो मत जला खलबली। हमरा नाम हो कबूतर यादव, बाहुबली बाहुबली बाहुबली। कबूतर भैया अमर रहे, अमर रहे, अमर रहे। कबूतर भैया अमर रहे, अमर रहे, अमर रहे। पहले ये बताओ कि हई नाटक में से ड्रामा वाला कौन कपड़ा चोरा के हई जब चैन यहाँ तक पानी चढ़वा के पियर से कौन मोटरसाइकिल के चैन हो? जी गुरु जी, कहाँ से सब पकड़ ले बड़ा हो? और कुछ बोलो। मर्दे तहार बाहुबली जौन तू कहले बड़ा, 2 गो शब्द के हेर फेर तनी मनी के माइनर फर्क बा तारा बात में। का फर्क बा? तू बाहुबली ना बहबेल हो, बहबेल ना खाली फेंकेला सो। आ दूसरा चीज हई का लगा उतरा सो अमर रहे। अमर होखबा तू, लेकिन तू पहले नरक में जइबा तब न तारे के अमर रहे के नारा लगावल जाई।
कबूतर भैया अमर रहे। अभी तो मर्दवा तू तो एकदम साक्षात हमनी का सोझा बाड़ा, पूरा झुलनिया गांव पर बोझा बाड़ा, अभी अमर हो गई। आई नंबर तहार अमर हो गए, टेंशन मतलब। कई कम बा तारा मुंह बंद रखे खातिर, अगर और चाहिए तो भेज दिया एड्रेस। पहले हमरा बराबरी के आदमी से बात करे दो। भैया नमस्कार। है मनोरंजन बैंक के है दे देला, फेंक देला। हाँ तो वो से ज्यादा के लायक तू बड़ा, हमरा पता बा कि तार कीमत कितना बा, चुप रह के। 50 रुपया के किन के ले आइल बड़ा है, कहाँ से चुराइए के इहो लागत हमरा कहीं से ले आइल बा। हम बोला का कहा तारा, तारे से बात करी हम, तू चुप रहा, भैया से बात करे। अच्छा भैया आजकल सोशल मीडिया पर नया नया कीड़ा मकोड़ा खानी बाहुबली निकल बने से, एकनी के बुझाते नहीं थे कि ओरिजिनल बाहुबली के परिभाषा का। अच्छा एकनी के हम समझा देवे के चाहता नहीं कि ससुराल में साली से, अच्छा घर में घरवाली से, ससुराल में साली से, घर में घरवाली से, और कबूतर के दुनाली से बाचल नमकीन बा। नमकीन बा, भले नामुमकिन नमकीन बा। वो तो कहनी है स्वीट स्वीट आदमी बारा, तू मर्दे तनी मीठा के सेवन करे वाला। नमकीन बात बोला जरा। देखा जेपी, हमार सब देने ओने हो सकेला, लेकिन शिकार ना। अच्छा शिकार हमारे इन्होंने नहीं हो सकल, काहे से की भाई जे भाला, हमारा नजर में चढ़ गई। हे जमाना में भाई भाला बर्छी ले घूमे कर हाँ मर्द मजाक होता गुरुजी अभी तारी के नशा उतरल है का तहनी के हाँ तारी के नशा ना बाबू, एकनी के खानदानी नशा। जे बाहुबली के संग रहे नु तारी पिया देले बड़ा बाहुबली बढ़ बड़ा सब। अरे तो तारी खराब चीज है, तारी से तरण होता है। विनय भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम। रउआ सदन में भोजपुरी के मान बढ़ावले बानी, रउआ के बाहुबली के तरफ से एकदम 50 तोला 50 तोला 50 तोला क्या 50 तोला सोना दिया ही। सोना दिए के गोबर ओबर नन दे देबो। हे बबुआ गोबर सस्ता चीज बा, फ्लिपकार्ट अमेज़न पे बेचाता, हल्का में ले तारा गोबर के, वाह वो हमरे खटाल से जाला। गजे पिया दो शो